श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः।
ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद। श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः।
ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः।
ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ ऐं श्रीं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ ऐं श्रीं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ ऐं श्रीं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः
ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः।
ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ ऐं श्रीं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ ऐं श्रीं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः
ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ ऐं श्रीं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ ऐं श्रीं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ ऐं श्रीं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः
ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे। ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः।
ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं श्रीं ह्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं क्लीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै विच्चे ॐ श्रीं ह्रीं श्रीं कमले कमलालये प्रसीद प्रसीद श्रीं ह्रीं श्रीं ॐ महालक्ष्मी नमः। ॐ ऐं ह्रीं श्रीं क्लीं चामुण्डायै